सुभान अल्लाह जज़ाकल्लाह। मिठो आहे मिठन खां भी मिठो मुर्सल मदीने जो, थींदो शाफी महशर में असां जहिड़नि असीरनि जो। जमाए सगोरी पाण सब खुश नसीब आहियूं जो हज़रत मोहम्मद राशिद रोज़े धनी जे जमायत सजूं था उन जी नाम जी छांव हेठि आहियूं। असांखे लक़ब हुर हुसैनी जो आहे। ही लखें अखियूं मुंतज़र हूंदियूं आहिनि हर साल ईद ते पंहिंजे महबूब जी ज़ियारत लाइ दरगाह श्री पीर ॻोठ ॾांहुं वञण लाइ। उहो दीदार जेको दिलनि जो कत लाहे थो, जेको रूहानी सुकून बख़्शे थो, ऐं केॾी न ख़ुशि नसीबी आहे उन ई दरगाह जो चश्मो चराग अॼु असांजे अङण ते हली आया साईं सैयद मोहम्मद इस्माइल शाह साहब, जिन खे भलीकार चऊं था। हिन नारे सां हक़ सच जा नारा, अञा फलक शगाफ नारे सां हक़ सच जा नारा, नारे विलायत, नारे विलायत। सुभान अल्लाह। तव्हां सभिनी खे जीअं में जायूं ॾियण भिटलड़ी बादशाह जे इन्हनि सिटुनि सां सॾींदुसि हिकु अहिड़ी शख़्सियत जंहिंजो ताल्लुक़ हिन सरज़मीन सां आहे। आऊं बि उन भागवंद माण्हुनि मां आहियां। अदी नुसरत खे मूं चयो त मुंहिंजो जनम बि हिन सिंजोरे तालुके जो आहे, हीउ मुंहिंजो ॻोठ आहे। ऐं सच पुछो त हीअ शख़्सियत असां सभिनी लाइ क़ाबिल फ़ख्रु आहे। बहादुरी में, मोहब्बत में, सचाईअ में हू हर पल, हर घड़ी, हर दुख में भाङे भाईवार। जॾहिं बि असां ते का तकलीफ़ आई त सीनो सुपर थी बीठो। अवां सम्झी वेंदव जॾहिं नाव वठंदुसि। लतीफ़ साईं जे इन्हनि सिटुनि सां आया आस थियाम ॿारो चा बंभोर में, पसी पहर पुनुअ जी नहसी नेण खरियाम, बूंदर विसरियाम सुखनि शाखूं कढियूं। अवां सभिनी खे जीअं में जायूं ॾियण लाइ साईं ख़लीफ़ो वयाम फ़कीर ख़ासकेली भेज पगारा। हक़ सच जा नारा, आवाज़ घटे। हक़ सच जा नारा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। काबिल इज़्ज़त जनाब साईं इस्माइल शाह साईं सरदार रहीम ऐं अदी नुसरत रफ़ीक बाबर साहब ऐं सिंध सूबे जो सदर MS जो भुट्टो साहब ऐं ॿियो साईं असांजो शेख साहब, ॿिया ऐं हाजी खुदावत साहब, साईं फ़कीर कासिम, माई खान, मोहम्मद अली खान, ॿिया जेके साम्हूं वेठल हिमायती जवायत असरार जो। दरअसल में जेको हक़ीक़त में पहिरें असां सोचियो त असां वरसी था मल्हायूं, पर अॼु साईं इस्माइल शाह जे अचण जे करे ऐं हेॾी सारी जमात जे अचण जे करे हिन शहीद जी वरसी न पर सालगिरह मल्हायूं था। शहीद हमेशह ज़िंदो हूंदो आहे ऐं असांखे फ़ख्रु आहे त असां अहिड़े दर जा मुरीद आहियूं जिथां असांखे घणो कुझु मिलियो आहे। शहीद जो रुतबो वॾो आला आहे जंहिंजो इनाम ख़ुदि अलाह साईं ॾिए थो। ऐं असां ते हिन गादीअ जी रोज़ेदारी रमतुल्लाह अलैह खां वठी असांखे हमेशह इहो
संदसि हिसेबा शहादत जो रुतबो ॾियनि था उन लाइ असां वटि उहे लफ़्ज़ कोन्हनि जेको असां हिन गादीअ जा अहसान ॻाए सघूं। ऐं असां दोस्तनि जूं वॾियूं वॾियूं महिरबानियूं नंढड़े सॾ ते ऐं जेका शहीद सां मुहबत रखंदे हेॾी सारी जमायत गॾु थी आहे, साईं गॾु थियो आहे, उन में ई जेके आहिनि मीडिया जा जवान, मीडिया जा वास्तेदार इहो अंदाज़ो लॻाइनि त असुल शहीद ई आहिनि जेके ख़ुदा कारण पंहिंजे मुर्शिद जे औलाद ते जंहिं क़ुर्बानी ॾिनी आहे त असली शहीद इहे आहिनि। बाक़ी मिल्कियत खबाइण लाइ शहादत न वठणी आहे, उहा जेॾीमहिल शहादत या ॿियो को मक़सदु वठण लाइ शहादत वठणी आहे। तव्हां ॾिठो त जेके ॿिया शहीद आहिनि उनजो ओसिताणी नालो हलंदो आहे जेसिताणी उहो कंहिं धुर खे इक़्तिदार मिले या जंहिं करे उहो हुनजो मौत थियो हुजे, पर हीअ शहीद शुरूअ खां वठी अॼु ताईं सदाई हुनजो नालो रहंदो। ऐं आख़िर में असां पूरे सगत जा ख़ुसूसन साईं इस्माइल शाह जा ऐं अब्दुर्रहीम जा सरदार ऐं अॼु नुसरत जा ॿिया असांजा जेके दोस्त आहिनि वास्तेदार आहिनि उन्हनि जा अहसान मंद आहियूं जो इहे शहीदनि जे सॾ ते ऐं लाल ॿिया शहीद सां एतिरी मोहबत रखण वारा आहिनि जंहिं पंहिंजो बिना सॾ जे बिना अचण जे ऐं हेतिरो सारो जलसो बचायो अथनि। ऐं वरी बि मां आख़िरकार सभिनी जेके हिन महफ़िल में शरीफ़ थिया आहिनि उनजा थोरा कयूं। महिरबानी। अस्सलाम वालेकुम।